अब भाभी खाती भाभी कहता रे अपन देवर से और किसैया से सटा के सुतनी और की खाती और की भइल चुम्मा चाटी की भइल चुम्मा चाटी कि सैया से सटा के सुतनी और की खाती कि भइल चुम्मा चाटी कि भइले चुम्मा चाटी ए ललना और किता छाती से सुतावले पियावा साटी खेत गइले पाट ललना छाती से सुता के दिले साथी का बेच गइले सैया से सुता के सैया संग गइनी सुती खाती भइले चुम्मा चाटी भइले चुम्मा चाटी तू ना भैया की तरफ से थोड़ी देर और बाजे दा अरुण भैया हमनी के हेमंत भैया के बड़का भाई बहुत बहुत पुरस्कार होटलों खोलल बा हमनी को वहीं आवत बाप रे बाप ई पैसा तो हमरे ये हमरे सैया संग सैया से सुता के सुता खाती भइले चुम्मा चाटी भइले चुम्मा चाटी हो ए ललना ए ललना ए ललना ए ललना छाती से सुता के पियावा साथी जत भइले पाटी और कितना हुलिया बे और कि देखी हुआ खाती और कि मन करे कि उलाती हो ऐसन भैया हुए चंदन भैया अरुण भैया जे कि हमनी के तो मानवे करेले हमार कल्लू भैया हमनी के तो मानवे करेले लेकिन अगर दिल में केहू बाड़े तो कल्लू भैया बाड़े भाभी का करी हुआ देखी मन करे चाहती तो मन करे चाहती
देहिया जाता भारी दर्द होता चंदन भैया गोलू भैया ही पर आंसू बाबा आइए बस और कितना कौना माँ से बाबा मोर बियाह कइले और कि कौना माँ से विदा कइले हो कौना माँ से बाबा मोर बियाह कइले और कौना माँ से विदा कइले हो कल्लू भैया की मिलते रहने मेरे बड़े भाई बहुत बहुत पुरस्कार आशीर्वाद हमारे चंदन भैया के अरुण भैया के यहाँ तो रुकवे न करिए आज रुकी ही नहीं हम फेरा में रहे जाके हम कुछ दे अतना न बड़ बड़ लोग बैठल बड़े कि हम का निकाली और जितना बड़ बड़ कलाकार गा के जैसे भी गए हैं मरे लगभग बहुत अच्छा अच्छा गाना गाए हैं हम थोड़ी ना कुछ बोल रहे हैं और एक और बात बता दी चंदन भैया गोलू भैया हमारे कल्लू भैया के आशीर्वाद से रोशन भैया के आशीर्वाद से धनंजय मामा के आशीर्वाद से एगो फिल्म में हमारा काम मिलेला बड़का भैया पवन भैया पावर स्टार के साथ जोनो फिल्म के नाम है साहबाद और वही साहबाद में बानी कौना माँ से पापा मोर बियाह कइले कौना माँ से विदा कइले हो अब डांस होगा पापा तो पहले से बनल बाड़े कल्लू भैया पापा तो पहले से बनल बाड़े चाचा बनल पर इतना खुशी बा बुझाता इनको हाथ बा पूरा ही जिला से बाज दे
तो ईस्टर्न ग्रास होटल के जो ऑनर है उनकर पसंदीदा गाना हमरा के कहले कि गाना जरूर सुने है रंगदारी सब कलाकार सैड सॉन्ग गा के गईले तो हम सोचत नहीं तू नहीं कर एगो हम गाना बोले भाई हाल पूछा तारू का बेहाल सादा सपना के हमरा मलाल चल जा जहाँ चल जा एक बार जब छू दिया छाप तो छूट ही न जाएगा कि बर्बाद कइले पर बर्बाद रहेगा ए सनम तुमके सही आपा बिक्कू भाई के लिए एक बार जोरदार ताली पूरा गांव की तरफ से बजा दे लो। और शाहबाद फिल्म में आप काम कर रहे हैं, हम सभी जितने भी यहाँ पे भाई हैं हम सभी भाई इतना खुश हैं कि हमारे भैया गायक रहे। रियल जिंदगी में तो हीरो है भाई, रियल जिंदगी में इसके लाइफ में इतना ट्विस्ट है कि इसी पे वो प्रेम कहानी बन जाएगा। लेकिन शाहबाद फिल्म में आप काम कर रहे हैं, आई जिलवे शाहबाद हो पहले सब कहीं रहते ही बाबा गंगेश्वर महादेव जी बाणे भगवान करस शाहबाद फिल्म सुपर डुपर हिट हो खबे करी सुपर डुपर हिट हो गया। शाहबाद से एक और हीरो है जिसका नाम होगा शिव कुमार बिक्कू। जोरदार ताली बजा के आप लोग स्वागत कर दिलो। खुशी होला आज हम मतलब हो गए हमारो गायकी कर 16-17 साल, हमारो उम्र कमे बा, छोटे से गावत तनी यही गांव से हमारो शुरुआत भइल बा। खुशी होला कि ऐसन ऐसन भाई बने सन कि जोनो कहीं भी कार्यक्रम होके। हाँ ये तो प्रियांशु मेरा छोटा भाई है, ये सब छोटा छोटा भाई है, बाकी बड़का भैया लोग कतार होने बढ़ नहीं। रोशन भैया सबसे बुजुर्ग सीनियर राइटर, ऐसे ऐसे भाई हैं कि हम कुछ कार्यक्रम रखें हमारे भाई सब। बहुत बहुत धन्यवाद भाई, जितना भी गार्जियन लोग आए बनी लोग सब लोग के धन्यवाद। गुड्डू आजाद जी निक्की राज जी आइल बनी तनी लेटे आई नहीं है वो पहले आवाज चाहत वाला कार्यक्रम हमनी के 4 बजे बंद कर रहा, लेकिन आप आइल बनी हमनी के सम्मान